बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। करन चारी भेन रोरी छ। करन ए चालू विषय पर। हा। नारायण आडे येंदे। केरी छ वीरा। जरूर। ए वीरा। आओ। बापा चालो गो, मारी याडी चालेगी। ए बेना नारी वासी रे वीरा वीरा। मन चला में धुरो। ए वीरा मारो बापा चालो गो, याडी चालेगी। ए तेरा दारी वनवासी रे वीरा। मन चला में धुरो। ए याडी रे दीवाना लेवाना यादी। हा भाई। लेवाना यादी मना लोहारी दरेदी। बोला, बोला, बोला। मन हरदा तारो आंगणिया रे। बाबा तले गोयारी दरेदी। बेन तारी वनवासी वेगी रे वीरा। चला में दी छुटो। बाप चलो गो, याडी चलेगी। चलेगी। भेन तारी वनवासी। वेगी रे वीरणिया। मन जलमेती छुटो। आंगणिया। ए वीरा। आओ। भेन सेराई विशाल। हा। बाईन सेराई। सेराई। नानक्यापणे तीन लोकूर उपकार छ। जरूर। याडी आणि बाप। हा। तिसऱ्या नंबरेर भेन। भेन। तोन प्रेमेर धागा जर बांधीवी हातेन। हा, तोई भेन बांधीच। तोई भेन बांधीच। जरूर। पंचमीन जर हिंजोळा नाके विशाल। हा। तो हिंजोळे पर या भेन भाईन सेराई। सेराई। हा? हा। सेराई। वा। आज भेन जगेम मळेवाळ छेनी। छेनी। जगेम मळेवाळ छेनी रा। छेनी। वा। कारण भेनेर उपकार छ। हा। भेनेरो हा। उपकार छ, भेन भाटण छ विशाल। हावनी। हा? वा। साळीन लाख रुपया द तू। हा। भेनोईर गीत बोलेनी। हा, हा। पण फुकटे माई भेन गीत बोलन गी भाईना। गी। जे वीरणा। हा। पालणेरी खाड उंडी खोदो रे। खोदो रे। येन सेरायवाळ भेन। भेन छ। वीरेना पालणेरी खाड उंडी खोदो रे वीरेना। पालणेरी खाड उंडी खोदो रे वीरेना। पालणेरी खाड उंडी खोदो रे वीरेना। हे पालणेरी खाड उंडी खोदो रे। वीरेना तारी बेनाडा ही जेवारी रे वीरेना। बोल, बोल। तारी दकारी ही जेवारी रे वीरेना। पालणेरी खाड उंडी खोदो रे वीरेना। ए पालणेरी खाड उंडी खोदो रे। वीरेना सोनेरी साखळे लगाला रे। वा। वीरेना चांदीरो पिढिया नाकाला रे। वीरेना पालणेरी खाड उंडी खोदो रे वीरेना। हे पालणेरी खाड उंडी खोदो रे। वीरेना तारी दकानी गिरा जाया रे वीरेना। हा भाई। तारी बेनाडा गिरा जाया रे वीरेना। पालणेरी खाड उंडी खोदो रे वीरेना। हे पालणेरी खाड उंडी खोदो रे। याडी बापेर प्रेम मळेनी विशाल। वा। याडी बापेरो प्रेम मळेनी। लाखो रुपया मळ जाय। हा। मावशीन चारला भात। हा, आईन फिरवला हात। आईन फिरवला हात। वा। जो याडी बापेरो प्रेम छ। हाय। ई मळेनी। हा, दुबार मळेवाळो छेनी। 4 जर वाजगे विशाल। वा। गावडी जंगलेम रेद। रेद। लवारा जर कोटाम हमरो विशाल। हा। तो गावडीन राणेम पाना फुट जावच। पाना फुटच। राणेर माई। पाना फुटच। दुधेर धार लाग जावच धार। हा। गावडी लवारा सारू धाटी आवच। धाटी आवच र। पण आज हा। चार बेटीन तीन बेटा। वा। सात लवारार वनवास करन याडी चलेगी। चलेगी। याडी ओ कोरेन झाड लगातू आवच विशाल। हा। अन झाड वकडतू आवच। आवच, आवच। हा? हा बरी। कोरडावाळे हातेती चाबी फेराना को। अंती मिना वेगे छ न याडी मरगी। मरगी। वो लवारार अवदसा देख। हा। सार रात लवार आलडावच विशाल। वा। पण दुसर गावडी कन आये देनी। आये देनी, आये देनी। हा? हा। छेळी जर मरगी न छेळीर पिला रेगो। रेगो। सार रात रोच। रोच र। असे सात भाई रेगे आप। हा। याडी सारू रोरेच। रोरेच र। ए या। ओ। 9 मिना वगाई पेटे बोला। वा भाई। बारी वेळा भोगी मारे कारणा जना। हा भाई। सुती सबनेम चाबी ना पेरणा को। वा वा। करण विशाल, साधू संतेर विचार देख। हा। जो याडीर ममता छ ऊ मळी कोनी। हा। आज बेटी बोडी सासू जमाई रोरेच। वा, करण हे चालू विषय पर वाजरे सुभा। प्रशांत चव्हाण, कोळवाडी, याडीरो पोतो 51 रुपया, गणेश चव्हाण, कोळवाडी, याडीरो पोतो येन सामती 51 रुपया, लहू जाधव, पळसखेडा, काहीची वाचनी? पळसखेडा वॉचमॅन, एनु सामती 51 रुपया, शंकर शिवराम राठोड 30 रुपया, योगेश शंकर राठोड, याडीर पोतो, एनु सामती 21 रुपया वन मळे। धन्यवाद, धन्यवाद। करण विशाल, ओ रचता बारी चालू विषय सुरुवात। हा। याडी चलीगी। हा बा। करण भाई रोरेच। हा। गामे गामेर सगासेण आन बेटेच। बेटेच। पण याडीर मूर्ती दकाईनी। हा, हा। याडीर मूर्ती दसाईनी। आणि याडी सारू नैना झुरच। झुरच र। जना, हा। साधू संतेर विचार देख। हा। आकी आसियार छाती पर दयाना। हा भाई। याडी दकायनी मंडपे मा हमारे। हा। हा भाई। माता भुले सब बिदारे दकणी नाई। हा, हा, हा। येन परदेसी जगे मा फेरना को बोले। दुधेरी गावडे। ए भिया। शेवटेर भेट छ भेनेर। वा। अब एक दन आहे विशाल। हा। वर्षेर 360 दन छ। छ। कतरा छ? वर्षेर 360 दन छ। एक रसाळी। एक दिवाळी। आणि एक रक्षाबंधन। जेन प्रेमेर धागा कच। वा। आ? अन ऊ भेन भाईन बांधेवाळ छ। जरूर। येर सारू स्वतः भेन तिकिटेती आयवाळ छ। हा। पण ऊ भाई हा। अन ऊ भोजाई हा। जर याडी आणि बापना हरदाय देवी, वा। येर नाम मायेर छ, येर नाम मायेर। मायेर छ। येर नाम हा, मायेर छ। मायेर छ। वा। पण विशाल, औ। भाई जर लेन निकळो, निकळो। अन भोजाई जर आड घाली, हा। तो भेनेर आत्मा कतराक बळतो बी। हा। भेन एकादशी पकड मेली। वा। भाई सारू स्वयंपाक बणा मेली। मेली। अन भाई फोन लगाय, बाई, औ। म तोन लेन आरो छु। जरूर। सारी टांडेन के मेली। हा। पाची प्रकार 36 भोजन बणा मेली। हा। अन वो भाई सारू भेन हा। घार फिरे आकाशी, तिचे लक्ष पिल्ल्यापाशी। हा। वा। जना भेन केरी। केरी। ए वीरा। औ। वीरा लेवान आयो रे मन बोटो। सारी दकाळी भेने ठिकाणे। ए वीरा लेवान आयो रे मन बोटो। सारी दकाळी भेने ठिकाणे। हाव। भेन भाई गाडी भिड लिदो। हा। पण वेरेन भोजाई खादी काडी। हा। कारण बंजारा समाजेर संस्कृतीमा। वा। एक डोकरी गीदेर माई की। हा। हा? हा। वो जुने गीत छ विशाल। वा। जे चार वेदेम छेनी। हा, उ याडीर गीदेम छ। हा। वा। डोकरी की, ऊंचो तो बोल मत बोलेस मारू र। मारू र। सासू ससरेरी सासर वासी छु मारू र। मारे मारूरी लाडक जाई छु मारू र। हा? वा। लाई वे रग जायू मारो मारू र। वा। वागरी वे फंदो राळीयू गोरिय। गोरिय। ये वात केन कळी विशाल? तरी तारो शोध लगायू राणीय। तरी तारो शोध लगायू राणीय। माचळी वे डूब जायू मारो मारू र। मारू र। भोई वे जाळ नाकियू गोरिय। गोरिय, तरी तारो शोध लगायू राणीय। हा? वा, ये पडदे माईर गीत र। करणे। आप शोध लगायनी विशाल। शोध मत लगाय, पहिले पिसा के दे। करणे चालू विषय पर एकनाथ परसराम राठोड, परेगाव, येंदूर समुदी 21 रुपया आणि गोवर्धन जाधव वसलवाडी, याडीरो पोतो, येंदूर समुदी 21 रुपया। चालू विषय सुरुवात। हा, करण विशाल। हा। भाई जको भेनेर गामे कन चलो गो। हा। अन साळीर फोन आवगो, गामेर बाजून चलो गो। हा बनी। भेनेन पतो लागो। हा। बाई शेजारणी केगी, तार भाई गाडी चलो गो कलागो। चलेगो कलागो। जना भेन रोई ढावलो करन। वा। यो काय? हा। करण विशाल, हा। एक भजन बोलून बंद करू छु। हा। भेन की, मोबीवरे परेना का जाय जीवरा। वरे परेना का जाय जी। वीरा वरे परेना का जाय जी वीरा। ए वरे परेना का जाय जी। सोरा पियारी लोहाड़ी दी टाळो खाय जी सो। हा भाई। रे पियारी लोहाड़ी दी टाळो खाय जी वीरा। वरे परेना का जाय जी रे वीरा। वरे परेना का जाय जी। मोबी वरे परेना का जाय जी वीरा। वरे परेना का जाय जी। वीरा वरे परेना का जाय जी रे वीरा। ए वरे परेना का जाय जी। आहा! भाई भेनेन लेन जाणू करन ये भजने बदल नरसिंग राठोड, रेवाळो श्रीराम तांडा, जेर सामुती 101 रुपयार मानधन आयच की भाई भेनेन लेन जाणू। करण विशाल। हाव। नरसिंग नायक रेवाळो श्रीराम तांडा भेना। हा भाई। 100 रुपया दिनो हरी भजन नायक। हा।